बड़ा हम डुएट कम कर लेकिन हमनी के जोड़ी बड़ा हिट चलता। ऐसे ही कैमरा पे यूट्यूब पर छाइल रहे के बाद 10-20 गो ना लेकिन 1-2 गो वीडियो हमेशा आवत रहे तो बढ़िया रहे। और एक खैर हेलो हेलो भैया सीटी कहेला मरता हो गई। और एक खैर सौभाग्य बा हमार कि दीदी हमरा साथे डुएट गाले में बात डुएट के नहीं खे बड़ा माहौल आजकल भोजपुरी के और खासकर मंच के बड़ा गड़बड़ चलता। खैर आजकल बड़ा लोग बेचैनो बा बड़ा परेशानो बा। खैर हमनी के वो सबसे का लेवे देवे के बात ना जाने के बा कि हमनी के कुछ अपना तरफ से बाउर आ गलत नहीं करे के काहे के बा बड़ा सुंदर दुभाव बा कि केहू के दिल के दुखावल न जाला। ई कलयुग है जा तू जवन करब तौने पैब। लोग कहेला कि हमारे साथे बाउर काहे होता आ लोग कहेला कि जमाना बड़ा बाउर बा आ जमाना में तो तू बड़ा तू तनी अपन अंदर झाँक के देखो कि हम तनी बाउर बनी। लोग के सुधारे से पहले हम कहे ना खुद में पहले सुधार लाई ओकरा बाद लोग के सुधारी। पहले खुद में सुधार लाल जरूरी बा काहे के बा कि केहू के दिल के दुखावल न जा। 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 आदमी इतना बाउर बा जब जाने लग कि सामने वाला कमजोर बा तो करा के और दबावे की कोशिश करेला। बाकी भगवान के लीला देखा तू हमनी के सामने लोग के सामने में छुप जीब भगवान से कुछ छिपल बा। रोवे वाला के औरे रोवे वाला के औरे रोवावल न जाला। केहू के दिल के दुखावल न जाला। केहू के दिल के दुखावल न जाला। जो प्रेम गली में आए नहीं जो प्रेम गली में आए नहीं वो तुम का ठिकाना क्या जाने जिसने कभी प्रेम किया ही नहीं जो प्रेम निभाना क्या जाने बहुत सुंदर जिसने कभी प्रेम किया ही नहीं प्रेम निभाना क्या जाने। लोग कहता बाबू अभी बड़ा सुंदर भाव छेड़ले है कि जो प्रेम गली में आए नहीं प्रियतम का ठिकाना क्या जाने। आजकल जे लोग कहता कि हम प्रेम करते नहीं ओकरा के प्रेम थोड़ी कहल जाला। ई सब तो खाली दिखावा हो पता चलता कि तारा तो एकरा से 2 साल पहले तारा 10 गो लड़की से या 10 गो लड़का से प्रेम रहे। ई थोड़ी प्रेम है। ई सब तो प्रेम के प्यार के बदनाम कर देले बा। आजकल के जे नौजवान लोग बा कहल जाता कैसे करब जवान तू उहे मिली भाई बोव बाबा बूरता आमना भेटाई हो। बोव बाबा बूरता आमना भेटाई हो। बोव बाबा बूरता आमना हकीकत बा। आजकल लोग कपार पर हाथ देख कहता ओह हमरा किस्मत खराब बा का कि हमरा साथ सब बाउर होता। जरूर कुछ पाप कैले हो तो ओकरे भुगतान हो कि तू
भोगता कह दिया करब जवान तू उहे मिली भाई बोवा बाबा बूढ़ता आमना भेटाई हो बोवा बाबा बूढ़ता आमना भेटाई हो बोवा बाबा बूढ़ता रजनीश सिंह जी गार्जियन बानी, वहाँ के तरफ से बहुत सारा आशीर्वाद। और सभे अपना अपना जीवन में परेशान बा। अपना तरफ से आदमी के कोशिश करे के चाहे कि केहू के परेशान ना करे। जोरे वाला के औरी जोरे वाला के औरी जरावल न जाला केहू के दिल के दुखावल न जाला केहू के दिल के दुखावल न जाला। और एगो दीदी के ही गीत रहे हाँ। प्रेम प्रभु जी से कोरेले पवन हरि प्रेम प्रभु जी से कोरेले पवन हरि बात कोहली करे ना प्यार वो करे बात कोहली करी ना प्यार रहो करी बात कोहली सुबीता प्यार वो करे प्रेम दुनिया प्रेम दुनिया प्रेम दुनिया में अमृत के बरसात प्रेम दुनिया में अमृत के बरसात बहुत सुंदर। भगवान के लीला से कोई बात चल नहीं खे। आदमी सोचेला कि हम बुरा कर्म करत तनी चार दीवारी के अंदर तो गेट बंद वाला लोग देखत नहीं थे, लेकिन ऊपर से तो भगवान सब देखत रहे। जवन जवन कइले बाड़ा सब ही जैसा चलबा जवन जवन कइले बाड़ा सब ही जैसा चलबा समैया से न केहू बचल बा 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 समैया से न केहू बचल और देखी सबसे बड़ा दुख का हो, भले ही तो समाज खातिर हो दुख सब की केहू के गलत ना करे के चाहिए। मेहरारू एगो बड़ा परेशान भी है। एगो मेहरारू के सबसे जीवन में सबसे बड़ा दुख ही ना हो कि ओकरा पास पैसा नहीं खे, ओकरा पास रहे के छत नहीं खे, खाली ओकरा भी ओकर मर्द के साथ रही नो तई पूरा समझे कि सबसे धनवान सबसे खुशी मेहरारू है बिया मेहरारू। लेकिन दुख बिया कारण बताओ तिया एह बात के ना तनिको ध्यान रखनी एह बात के ना तनिको ध्यान रखनी एह बात के ना तनिको ध्यान रखनी। ए भैया लोग कहेला कि समाज में जौन आदमी बात उठावेला गलत बात है, समाज के बात पर ना चले के चाहिए। लेकिन कभी कभी समाज के भी बात हकीकत होकेला। अक्सर लोग कहेला कि अफवाह काहे फैलता, लेकिन धुआं ओजे से उठेला जहाँ आग लागल रहेला, ऐसे ही थोड़ी धुआं उठेला। लड़की कहत रही कि हमरा दुनिया के बात पर भरोसा ना होत रहे, परिवार के भी बात पर भरोसा ना होत रहे, लेकिन भरोसा कब भइल कि एह बात के ना तनिको ध्यान रखनी
आय अपना रजऊ के सवतिन के साथ देखनी अपना रजऊ के सवतिन के साथ देखनी आय अपना पियवा के सवतिन के साथ देखनी अपना रजऊ के सवतिन। तो पुतनी लोग कहेला कि देखो हम तहरा बारे में अभी जानले बानी, तो जब तहरा हमरा से प्यारे नहीं थे तो तू फिर हमरा से शादी काहेला कइले बारे? एकदम सही बात बा। तो पत्नी लोग कहेला हाँ। जब बतियो करे के समय ना बा, जब बतिये करे के समय ना बा, तब कही दो ना यार प्यार है ना बा। जब बतिये करे के समय ना बा, तब कही दो ना यार प्यार है ना बा। जब बतिये करे के समय ना बा, तब कही दो ना यार प्यार है ना बा। जब बतियो करे के समय ना बा, तब कही दो ना यार प्यार है ना बा। जब बतिये करे समय न बा, तब कही दो ना यार प्यार है ना बा। जब बतिये करे समय न बा, तब कही दो ना यार प्यार है ना बा। एही में हम कहब कि बतिये करे के समय ये न बा, तब कही दा ना यार प्यार है ये न बा। आय? जब बलमा बेदर्दी बहरा पार, जब बलमा बेदर्दी बहरा पार, तब गुल गुल बिछाना का होई। जब बलमा बेदर्दी बहरा पार, तब गुल गुल बिछाना का होई। कहते रहे काहे कहते कंफ्यूजन में